जी, एक और नई वीडियो में आप सबका स्वागत है। सुबह सुबह नहा जरूर लिया, पर सर्दी इतनी थी, नहाने का मन नहीं कर रहा था बिल्कुल। कड़ाके की ठंड हो रही है भाई, ना कोई धूप धाप कुछ भी नहीं है भाई, बुरा हाल हो रहा है सर्दी में। और भाई मम्मी लग रहे हैं आज सुबह सुबह सफाई करने। घर की सफाई नहीं कर रहे भाई, सिर्फ ओली की जगह सफाई कर रहे हैं, क्योंकि ओली गया हुआ है वॉक पे पापा के साथ। और भाई कमला दीदी खाना खुना बना के चली गई। उस टाइम तो ओली खा के सो गया था, नहीं तो उस टाइम पे ही सफाई करवा देते। अब मम्मी करने लग रहे हैं भाई उसकी जगह से अच्छे से सफाई, क्योंकि कल भी देखा था आपने, उसने खिंडा रखा है भाई गंद, बुरा हाल कर रखा है उसने। राम राम जी सारा ने सुबह की। अब ओली की सफाई करी है, बेरा ना झाड़ू भी कड़े गेर गी, दूसरी झाड़ू तै साफ करया है मन्ने। वो बीच में भाई खाना बना के झाड़ू, उसने तो झाड़ू उठाई थी और वो लड़कियां का फोन आया था, तो फिर बोली, "आंटी फटाफट, उनका टाइम हो गया।" मैं जाके और उनकी रोटी बना आऊँ। मैं कहा, "चल तू भाज के रोटी बना आ, मैं भी नहाऊँ धोऊँ, मन्ने ड्यूटी जाना है।" तो मैं कहा, "चल एक बार ओली की सफाई कर द्यां।" ओली का पता के है भाई, यो सो जाएगा तो मन मन 3-4 घंटे सोया रहा है। और इन ना यो टायर के पड़े थे, आते ही खावे, मन्ने बेरा था। तो मैं कहा, "चल मैं ओली ओली की," मन्ने यह झाड़ू पाई बांस वाली, मैं कहा, "ओली ओली की सफाई कर दूँ नीचे के।" इधर ही बिछा दी, इसका बिछा दिया बिस्तरा ओली का। यो तो खेलण का है, वो बिछा पाड़न का है। पाड़न का इसने आते एक न पे। तो भाई जाडा जबरदस्त हो रहा है, बस मैं नहा लूँ, भी मन्ने जाना ड्यूटी, मेरा भी टाइम हो रहा है फटाफट। और साहिल ने कर ली पूजा पाठ, साहिल के पापा जावां जी इसकी बुआ के, सारे बिजी हाँ फटाफट। और ओली शेफी ते खाना खवा के वे कर दिए पैक 3 बजे ताईं इनाम के। इब हम चलां अपने अपने सारे काम पे। ये देखो जी, आज तो सुबह सुबह धूप का नज़ारा देखो, कितना बढ़िया नज़ारा हो रहा है। सारे कपड़े जो कल धो रखे थे लाइन में, मैंने सुखा दिए, उस स्टैंड पे सुखा दिए, और चक्कर मम्मी ने भाई लगा दिया धोने के लिए। अब मम्मी पापा लग रहे हैं भाई खाना खाने, मम्मी को जाना है ऑफिस सुबह सुबह। आओ जी, आओ जी, आप भी। सर्दी में मम्मी ने सिर धो लिया भाई, और पापा जाएंगे। ये मैंने रायता नहीं लिया, रायता बना रखा, बथुए का, लस्सी भी है और घिया की सब्जी है। वैसे बहुत ज्यादा बनाई। भाई, डिफरेंस देखो आप, मम्मी ने रायता नहीं लिया, पापा ने सब्जी नहीं ली भाई। पापा को जाना है बुआ जी के घर, और वो उधर एक मस्ती मार रहा है, वो उठ गया भाई, उसने देख लिया कि अंदर बाहर घूम रहा है, कपड़े सुखा रहा था ना, वो होगा, "देख ले, देख ले।" देखो जी, ऐसे करता है। अभी ये बोलने वाला है कि मेरे को लेके जाओ, मैं इसको इग्नोर कर रहा था, इग्नोर करते वो देख, "रुक जा तू, एक बार इसको संभाल ले," तब ये ऐसे ही कर देगा। साहिल के पापा ने कर ली जान की तैयारी, यो तो कर दिया हमने इसकी बुआ का सूट, और यो कर दिया इसकी बुआ का शॉल, और ये जाड्या की चप्पल, और यो भाई सब बेरा है, यो हमारा ऊपर सोण का होए है, कि मैं कर देते ऊपर तक पजामा रख दिया हमने। वैसे भी उनका फूफा और वो छोटे सारे पहरे हैं कुर्ते पजामे उनकर। ये चप्पल जाड्या में वैसे सही है, इसकी बुआ का सही नाप सही है। साहिल ने ये तीन जोड़ी मंगवाई थी, एक मेरी और एक अपनी और एक इसकी बुआ की। उन्होंने कही थी, थी नीतू की, नीतू का घर आए, उसने नीतू ने मंगवा ली थी। फिर मैं कहा, "भाई यार, अपनी बुआ की आड़े मंगवा ले।" बुलाने की सलाह थी नए साल पर बुआ ने, तो बस नए साल पर फिर प्रोग्राम सा कैंसिल हो गया ना। इसकी बुआ तो मैंने कह दी थी, मैं कहा, "तू नए साल पर आ जाइए, सही एक रात रह जाइए।" वो प्रोग्राम कैंसिल हो गया, भाई जावा है, निकले हैं। लो जी, मम्मी पापा भी चले गए, और मम्मी पापा के जाते हुए शैफी ने कर दिया परेशान। शैफी नहीं, सॉरी, ओली, अक मेरे को वॉक करवा के लेके आ एक बार भाई, इसको वॉक करवा के लेके आता हूँ पहले। इसने भाई पापा देख लिए तैयार होते, एक पापा तैयार हो रहे, पापा जा रहे हैं, सो रहा था, शोर मचा दिया। एक बार इसको, हाँ चल रहे हैं बेटा, एक बार इसको वॉक करवा लेके आता हूँ भाई। देखो कैसे देख रहा है मेरी तरफ। हाँ चल, वॉक पे चलते हैं, आजा। 1:15 का टाइम हो गया जी, और कमला दीदी आए हुए हैं साफ सफाई करने। खाना तो सुबह बना के चले गए थे, लेकिन साफ सफाई करने आज बाद में आए हुए हैं। अब लग रहे हैं अभी पीछे साफ सफाई करने, ओली शैफी की जगह पे साफ सफाई करने लग रहे हैं। यहाँ पे ओली नहीं है, ओली बांध रखा है जी यहाँ, और यहाँ पे ये लग रहा है मक्खी के पीछे, अगर मैं मक्खी पकड़ूंगा। मक्खी इसको कहाँ से काबू में आनी थी, लेकिन ठीक है भाई, लगा रहेगा अपने, खेलता रहेगा, थोड़ी देर तो शांत रहेगा। मम्मी पापा गए थे जब भी, काफ़ी टाइम हो गया, उस टाइम पे वॉक करके आया था ये। अब इसको वॉक करने का भी मन कर रहा होगा दोबारा, पर मैं कहा एक बार कमला दीदी भाई अच्छे से साफ सफाई कर ले, तभी इसको लेके जाएंगे। इतने चुप है, इतने चुप है। ये देखो जी, ओली भी यहाँ आ गया। और ओलिविया भाई अपने आप नहीं आया वहां से। आप सोच रहे क्या बोल रहा है ना, मैं लेके आया इसको यहाँ। यहाँ बांधा है भाई आज ये कमला दीदी ने। मैं पीछे कपड़े सुखाने चला गया था भाई, आके देखा तो यहाँ बांध रखा है। मैं कहा, "वाह, बहुत बढ़िया, ये तो सुख हो गया।" ओलिव कमला दीदी के साथ आराम से आ गया। ना तो भाई मेरे को नहीं लगता, क्योंकि ये परेशान बहुत करता है, खींचता है जैसे इसको खोल के ले जाते हैं। पर भाई शरीफ होता जा रहा है, जैसे जैसे बड़ा होता जा रहा है। अब इसके बेचैनी हो रही है, कमला दीदी को देख रहा है, वॉशरूम में सफाई करने लग रहे हैं ना, तो अब उधर ही ध्यान हो रहा है, मेरे को यहाँ बांध के क्यों गई, बोल रहा है उनको। ये देखो भाई, मम्मी आ गई ऑफिस से, और ऑफिस से आते ही ओली का हो रहा है मेरे से बोलो, और शैफी को ही हो रहा है मेरे से बोलो। अभी शैफी से बोल के आई थी मम्मी, पर शैफी के भाई ओलिव से क्यों बोले और ओलिव के वहां क्यों जा रहे हो? यो का मेरे तो बोल ले, यो का मेरे तो बोल ले। अरे मैं तो कहूँ, तू मन चावड़ा दे दे। कोई सा नहीं सुनता, देख लो, तीनों में कोई नहीं सुनता मेरी। यो सुनन तो लाग रहा है। हाँ, देख लो। बस बेटी, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। आज भाई इसकी तबीयत खराब हो रही है, अब इसके लिए दवाई देने की तैयारी करने लग रहा हूँ मैं। और इसका ये हो रहा है, क्या आ गया शैफी? दवाई। अब नहीं बोलेगा, अब सुनोगा भाई। उगे तो वैसे 1.5 घंटा लाड करे जाओ, उगे ड्रामे पूरे ना होते। अरे यो बेचारा आज मेरा लाडू रहा ढीला, इसके साथ है भाई बालक नहीं पावे। 9 साल का हो रही है यो, पर आज इसकी तबीयत डाउन हो रही है। अब मैं आते टाइम ले आई हूँ इसकी दवाई। अब साहिल इसने दवाई देगा, मेरे बस की दवाई देनी नहीं है, पर साहिल का तरीका देखिए। और साहिल तो ले भी ले है। ये देखो, कूट के साहिल ने ले बस दे दी दवाई। हाँ, दवाई। हैं? दवाई दी है उस ताई, तू भी लेवेगा। ये दो बिस्किट दे दे रही साला, यही कन्नी उड़े तो मेरा ने कह दिया है। हाँ, दे रो रो के सुनावे ये ड्रामे देखो। ये रो के नहीं बताओ, दे दो मने भी कुछ। इतना बदमाश है, देख लो, इसने रोण का बेरा पट्टा, अभी रोए तो चीज मिल लेगी। 2 hours later. लो जी, आज खावांगे बाजरे की रोटी गर्मा गर्म और नूनी घी के साथ। रोटी खाने का बाजरी रोटी का तो न्यारा ही मजा है, गरम गरम है। और लो मैं सब्जी बता दूँ आपने, सब्जी के बनाई कमला ने। सब्जी भाई या तो बची है सुबह की भाई, बहुत टेस्टी घिया बन रही थी, हिसार से घिया आई थी ना, वो थी। दूसरी घिया थी, गोल घिया, वो तुम्बा बोल दिया कर कई बार। और यो टाइट है, कई दिन में शुरू उल्टा तो नहीं खोलते हो? ना खोलूं तो सीधा ही हूँ, पर यो भाई कई दिन में यूज करे आज। भाई इसमें वैसे ही बता दो कि ये है। और आराम से। ये कई दिन में यूज करया है। इसमें बनाई है आलू, गाजर और साथ में ये है बथुआ उबला और रखा था, और ये उबला और बथुआ बाद में मिक्स कर दिया। बाजरे की आज बहुत दिन बाद रोटी बन रही है भाई। बाजरे की रोटी खाएंगे भाई, गर्मा गर्म बाजरे की रोटी और हरी मिर्चा की, वो गाली और मिर्च ले लेंगे, चटनी तक हो ना, सॉरी, हरी मिर्चा की, वो फ्राई करी और मिर्च भी है और हरी मिर्च भी है। भाई आज तो मौसम के हिसाब से मजा आवे है, इनको लाग जाए 1-1.5 महीने पास बाजरा खवाड़ तक ये मजा आवे। ना, मैं जून में, जुलाई में भी खाया हूँ। अरे बाजरे की रोटियां का न्यारा चाह चढ़ा है, और वैसे भी गरम गरम रोटी और नूनी घी गेल्या हो ना, तो चाहे सब्जी ना हो ना, मन जब भी मजा आया करे। भाई राजस्थान जा रहे थे ना जब, वहां पे जुलाई में खाई थी बाजरे की रोटी। मम्मी ने कहा, "जुलाई में कौन खाया करे?" मैं कहा, "मैं खाया करूँ।" वो अलग चीज हो जाए, वो घूमण जा रहे थे उड़े का भाई, उस होटल की फेमस है लाल चटनी सिलबट्टे की और बाजरे की रोटी। बाजरे की रोटी, कढ़ी। तो वहां तो एक वो अलग सी चीज हो जाए, नहीं भाई, कोई घूमण फिरण जा रहे हो के बोल्या करो, ट्रेडिशनल। ट्रेडिशनल। हाँ, तो वो चीज उसमें खाई थी बात है। अरे, ये भी एक रूटीन का खाना खावा, हाँ, वो तो है, उन्हें राजस्थान की लेडीज बिठा रखी, न्यू किचन बना के एक चटनी बनावे है, और भाई घी कत्ती जो कढ़ौनी बिलोनी आवे ना, न्यू लस्सी घी, सारी चीज न्यू, हाँ, हरिया साग, और वा के नाम थी कढ़ी, हर एक चीज न्यू अलग अलग वो था। उड़े तो खाने का मजा अलग था, पर एक और था, ये रोटी थी जमा कत्ती और लाल, इतनी बढ़िया कोयला की सेखी उड़, खाई जा है एक एक रोटी, पर खा के कति चित हो जा, स्वर्ग में पहुंच जा, ऐसा मजा आ जाए। भाई अभी 6:30 भी नहीं हुए हैं पूरे, और कमला दीदी ने आज अभी इस टाइम रोटी खिला देगी, फिर लगेगी रात को भूख लेट। बता, न्यू कहा रख लो, खा लेना। अभी ओली शेफी को तो खाना खिलाया नहीं भाई, शेफी तो आज डाउन है। आज हमारे तो नू रे कदे शेफी भाई बात जाडे ना काढ़े, ऐसा हो रहा है शेफी तो। साहिल तो इब कहता नीतू ने, नीतू आ जा, तू शेफी ने मिल जाए एक बार। मैं ऐसा कुछ भी कोन्या है, उम्र हो रही है अभी, थोड़ा सा ढीला ढाला तो हो जाया करे। इब मैं कई दिन में ठीक हुई थी पीछे, तो ठंड में थोड़ा सा। आपकी उम्र थोड़ी हो रही है। फिर भी मेरी उम्र वो को ना रही, मेरी वे 53 साल की अभी थोड़ी हो रही हूँ। नहीं, बस सरकार जब तक नहीं रिटायर करती, जब तक उम्र नहीं होती। 53 की क्यों होगी मैं? 56 की होगी आप? 56 की होगी। चलो जी, रोटी खा लेते हैं फिर। हाँ। ठंडी हो जाएगी, आप भी खाओ गरम गरम। मेरे को धोखा रहा, 55 में रिटायर हुआ है, 2 साल में, 55 में कोई नहीं, 58 में हुआ है, 2-2.5 साल रह रही है मेरे रिटायर होने के, तो 56 की होगी, तो 56 में तो बूढ़े हो गया है, शेफी तो 9 साल का होया है। फिर इसकी हिसाब से इसकी 10 साल एवरेज जो है, हाँ। वो आ रहे हैं आपके मीशो। अरे मीशो आ रहे हैं, ले एक बार पहले खाना खाऊंगा। मेरे मीशो ने संभाला आज। पहले खाना खाऊंगा। आज अब खाना की बना हुआ है, मतलब। ए, आज आया मेरा कोरियर, देख मैं आपने के दिखाऊंगी। ये मंगाया मैंने कोरियर ते। ये तो भाई जमाना ऐसा आ गया, घरा बैठे से आज मंगा लियो, वह आज भी घरा बैठे आ गया है। ये देखो। आगे तो याद है भाई, ब्लिंकिट पे गोसे तो आवे ही है। 10 रुपए का एक गोसा। ये भाई 100 रुपये की पांच गद्दी। ये देखो। 100 की नहीं है मम्मी। और? 139 की। 139 की आई है। नीतू में तो 100 की आई थी, उस टाइम 100 की आई होगी, दिवाली के आसपास का टाइम था ना। 39 रुपये महंगी होगी। अच्छा, ये है दूसरा पेयर, दूसरा डिजाइन, ये भी 139 की आई है। हाँ, रेट दोनों आगे सेम है इनके। आ भी जल्दी है गई। ना, एक हफ्ता हो गया। ये देखो ये। ये वाला डिजाइन तो नीतू का है, अरे ये मैंने पसंद करया था। फिर मका एक पेयर लगाम में रख देंगे मका। ये कुछ अलग से है। हाँ। यूनिक सी चीज है। अपने तो ये पसंद आए थे। फिर वो नीतू बोली, "मैं नीचे हाथी वाले भी बहुत सरू, बहुत, मतलब, सरू उसने वो ही मंगाए थे, बहुत अलग से।" ये तो यहाँ पे पांच गद्दी लगा दो लाइन में। ये देखो भाई, यो मंगवाया नाड़ा मैंने, 100 रुपये का मंगवाया यो, और कितना सॉफ्ट है, बिल्कुल बहुत बढ़िया है। जो इतने यहाँ से मंगवाए, इतने मिलते भी कोन्या, जो मार्केट से यहाँ से ले आवा हाँ। बिल्कुल खड़ा खड़ा सा वो आवा, उसका धागा भी बिल्कुल सॉफ्ट धागे का है। ले भाई, इब खा लिया खाना, यो था मेरा आज का कोरियर। इसने फिर छुट्टी वाले दिन सेट करूंगी। कई सूट सिला रखे थे, तो ये मैंने सोची मैं इकट्ठा ही मंगा लिया। अलग सी चीज है, डालना यार, सोफे साफे पर लगाऊंगी, टाइम होगा जब लगाऊंगी। ये इसमें तो यो है एलिफेंट छोटा सा, और इसमें तो भाई पक्या पकाया सूर है, इसा रहा। और मैंने तो है ना, सच्ची बताऊं, सबसे ज्यादा पसंद इसका डिजाइन आया, ये अलग अलग है सारी, सबसे बढ़िया मन तो यह लगी है, अलग अलग, सब में अलग अलग। मन्ने यो येलो वाला मतलब कितना शांत सा है। यो? हाँ, बस यार, देखते रहो, इतना शांत। हाँ, अरे यो तो जरूर सूंड सा हो रहा, सूर है। अरे यो तो माय बच्चा सा है इसमें। एक आधा कुत्ता हो जाया करे भाई, सा घणा माल खा के। यो तो अपनी माँ तै खू रहा, ऐसा हो रहा है। अब कुत्ते के बात याद आई भाई, दिल्ली के कुत्ते हैं ना गलियां के, उन्हें एक तो कोई कुण परा दे है, दिल्ली में भी आदमी भी कुण के परावे, तो सोसाइटी वाले भी परावे हैं। सब ने तो कोट परावे, भी कोई दयालु आदमी परावे है ना, तो न्यू कोई और कोई कोनी परावे है। या कोई उनका वो चैरिटी बोला कर, चैरिटी होगी। ट्रस्ट वगैरह वाले हैं, ये परावे हैं, सब तो कोट पहने पाओगे। अर के मजाल अपन रोटी के तो गरम रोटी भी कोनी खावे। कैल्शियम बोन खावे। हाँ, कैल्शियम बोन खावेंगे, बिस्किट खावेंगे, एग वगैरह खावेंगे। गरम रोटी गेर देना, वे भी कोनी खावे। और ऐसे चिकने जमा, मतलब, जो उनको आगे नहीं भी सही डाइट मिल रहा है, वो बच्चा होया करे वैसे चिकने। मतलब, डॉग तक, स्ट्रीट डॉग तो देखे मैंने दिल्ली में, आड़े आड़े अपने ये कुत्ते तो ऐसे ऐसे पावेंगे, हमारे तो घर के भी इतने मोटे कोनी, इतनी सेवा पानी करा हाँ। फिर इनने टूक खवाओ, सूखे सूखे टूका में के हुआ है? क्यों सूखे टूक खवाओ? ट्रीट देखिए, बाथरूम भरया पड़ा, क्या चीज धरी, बाथरूम में धर रखी है। मतलब खाने के साथ बताओ तो कहीं इनकी कैल्शियम की, कहीं बिस्कुट, वो तो अलग बात है। तो फिर देखे, वो तो के कहा करा उसने, मैं कहना नहीं चाहती। वो तो हम नहीं खाते फिश वगैरह, तो बकरे वगैरह तो फिर इन्हें के खुआवांगे जो हम खुद ना खाते तो। वो तो भाई, वो उन कूण गेर के जा, के गेर के जा, पर वास्तव में भाई बिल्कुल जो मोटे ताजे हैं, जो इब कड़े खाण के टाइम पर उल्टी सीधी चीज का जिकरा करा, हाँ, कमला। ये तो बाजरा खाओ। हाँ, कमला ने रोटी बना रही, गरम गरम रोटी खा लिया खाण के टाइम पर, मेरा वो दिमाग खराब हो जाया करे इसी चीज का नाम लिए तो। 11 बज गए जी, और ओली शैफी को वॉक करवा दिया। अभी पापा आ गए थे, पापा आके भाई खाना खाने लगे थे। और भाई शैफी की तबीयत मैं आपको बता रहा था भाई खराब हो रही थी, तो मैं इसकी दवाई दुवाई लेने चला गया भाई। पूरे 2 घंटे, 2.5 घंटे लगे भाई इसकी दवाई ढूंढने में। अब दवाई दी है इसको भाई वॉक वॉक करा के, और देखो बिल्कुल ये हो रहा है भाई, बिल्कुल इस तरह हो रहा है। बस वही बात है भाई, ऐसा लग रहा है भाई ये सर्दियाँ निकालेगा या नहीं निकालेगा। बिल्कुल देखो, बस जैसे एक वो हो रहा है, बाहर ले गया मैं तो वो कम की बैठा रहा बाहर, जैसे व्हीकल जा रहे थे उनको देखता रहा शांति से, इतना कोई खासा घूम के भी नहीं आया। और यहाँ आके भी ऐसे ही बैठ गया। और ओली ओली तो अपने वॉक करके सोए गया, मम्मी भी सो चुके हैं। और अब हम मिलते हैं आपको कल, मैं भी भाई सो जाता हूँ। मिलते हैं आपको कल एक और नई वीडियो में। बाय।